माँ, मैं तन्नै कहा करता कि या सारी हाण फोन पर लागी रहे, संभाल ले। जब तक तू भी ना भाई, इसी कोन्या बहू। जिसी पाछे देखेगी बेटी, इसी ए बात करेगी। ओड़ै देखे हैं ना इसने फ्रेंड आले काम, म्हारै तो ये कोनी खानदान में। या बात तो ठीक है माँ, ये दोनों बाहण न्यूए हांडी होंगी कॉलेजां का नाम ले लेके, जदे तो आज इसनै मैं इसी लागू हूँ। अरे मैं बाहर बरामदा में तै आई हूँ और बात करण लाग रही थी फोन पे कि आगे तो कोनी मिलांगे, वार हो जाए अगर ना आऊँ इतने, इससे बढ़िया कॉलेज में बातचीत कर लिया कर जो तन्नै करनी हो। मैं के करूँ, किसकै आगे कहूँ, न्यू बता। कित रह लिया छोरा, आँख फूल गई देख देख के मेरी तो, बाट देख देख के। अरे न्यू मुंह लटकाया, और वा कित सै? कौन है? बहू। उड़ै बैठी है गुराल गाड़ी में, तार ले जाके नै। बहू, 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 बहू। माँ, मैं तन्नै कहा करता कि या सारी हाण फोन पर लागी रहे, संभाल ले। जब तक तू भी ना भाई, इसी कोन्या बहू, तेरा तो वहम हो रहा है। भाई, इसा किमे लाग्या तो कोनी, इसा काम होंदा तो मन्नै बेरा भी पड़ जांदा। न्यू तो करण आली ना थी वा। जब तो ना लागे थी, पर इब लागी होगी। अर क्यां तै आड़ै गाम में लाग रही है जळण, कम तै कम भीतर तो बैठ जाती। टोह ले बेटा, फेर किते जाके नै बूझ ताज कर ले किते। के बात माँ, मेरे तै बता के गई है के वा, अक आड़ै जाऊँ हूँ मैं, आ जाइए मन्नै लेण। माथा गरम ना करे, पहला ही दिमाग खराब हो रहा है। अरे मन्नै तो ना दिखी, तन्नै तो दिखै थी ना, सारा दिन उसकै गैल रह था ऊँट सा। बस माँ। तन्नै ना समझाई। माँ, सविता का फोन आया था मेरे धोरै। कित जा रही वा? लागे के बेरा? माँ, वो ब्याह तै पहले वा किसे तै बातचीत करया करती, और वा न्यू कह मैं उस्से गेल्या ब्याह करूंगी, उस्से के साथ गई है। ब्याह करूंगी? न्यू किस तरह कर लेगी ब्याह वा? अरे फिर भाभी, तन्नै तो बेरा होगा, अक वा ब्याह तै पहला बात करया करदी, हमनै जब बता देती। प्रवीण, सबका अपना पास्ट होया करै, अर जब रिश्ता करया उस टाइम थारी ये बात होई थी, उसने बताई थी तेरे तै सारी बात। जब तन्नै उसतै या बात कही थी, कोई बात ना, पीछे जो भी हो गया उसनै भूल जाइए, बस आगे आपां अपनी नई जिंदगी शुरू करांगे। पर मन्नै न्यू ना बेरा था माँ, वा ये कदम ठा लेगी। तेरे बीच में मेरा तो घर उजड़ गया भाभी, न्यू बता दे मैं के करूं? प्रवीण, मैं भी के करूं, मेरे बस की बात थोड़ी है। सब में अपना अपना दिमाग है, सब अपनी जिंदगी के बारे में खुद सोचें हैं, किसे की कोई मानै है? सही कह है भाभी, मन्नै ही गलती कर दी उसके पास्ट की मान के नै, जब मैं ठुकरा देता ना। ना माँ, मैं एक बार म्हारै घरां जाके आऊँ, माँ बाबू धोरै। जा के आ करां। बेटा जिंदा ही मार गया हमनै तो वा, के मुंह दिखावां गाम में, हैं? के कुणबा नै दिखाऊंगी मुंह? बेइज्जती करवाणी थी उन्नै, वा दी करवा। अर इसी किमे बात थी तो ब्याह तै पहले ही ना मुंह माथा फूक दे। अर वा बगली का थी, इसनै सारी बात का बेरा भाई। अरे। हैं? तो बाहण, इसने ये काम करे। वो उसका पास्ट था, ठीक, हमनै उससे कोई मतलब ना था। तो उसका पास्ट ही प्रेजेंट में बदल गया तो होगी शांति। तेरे तै भी म्हारा मुंह माथा नहीं फूक्या गया पहले ही। उल्टी ए भजा देते उसके घरां, म्हारै भी शांति हो जाए और उसके घरक्यां कै भी हो जाए। तो बाहण, जब तो सारी बात क्लियर करी थी उसने, अक इसी कोई बात ना होगी। वो बड्डी की भी तसल्ली कर लिए, कदे वा भी उल्टी ए ना आवे। घरां जाके बैठ तो गई, कदे वा भी उड़ै की उड़ै फरार हो ले। के उधम मचा रखे है? भाई, के उधम मचा था? तो? बोलण जोगे ना छोड़्या। के बात होगी? भाई तो बताइए कोनी। बता दे भाई। के बात होगी माँ? बोल दे कोनी, के बात होगी? बोलण लाग रही भाई, बहू नै लेण गया था, ना तो उड़ै पाई अर ना उरै आई, के बेरा कित गई। के बात है? फोन करके कोनी गया था? भाई, फोन करके गया था, पर ओड़ै गया नै, जब उसके घर के न्यू बोले, अक आड़े तै तो जा ली वा। जा ली? हाँ। बात तो भाई या है, ब्याह तै पहला किसे और तै बात करया थी, अर उकी गेला गई। अर इन्नै सारी बातां का बेरा था, अर म्हारे तै बताई कोनी। अरे। तो भाई मन्नै के बेरा था, अक 4-5 महीने पाछै न्यू कर जाएगी वा। प्रिया किधर माँ? भाई, प्रिया धोरै फोन आया था, अर फिर वा आपके गाम गई सै, बेरा बारा लेके आओगी, कह रही। ध्यान दे लियो, कदे वा भी उल्टी ना आवे। अर भाई, तू भी बता दे, कदे उसका भी किमे पास्ट हो अर उके जाए पाछे बेरा लागे। दोनों भाणे एक सी ए होंगी, खून तो एक हो गया। दोस्तों तो ना थे, इसे काम होंगे, बेरा ना। अरे छोटे वाली का तो मुंह में भी बोल कोनी था, हमने तो सपने में भी ना सोची थी कि या इसे काम कर जागी। कती ना लाग्या करती माँ। इसने तो एक बार घणी भी सूधी छिपकली, घणे मच्छर खाया करे। इसने तो एक बार भी जिक्र ना करया। अगर न्यू बात सै भाई, इसकी भाण तै कहवां अर उन्हें समझावां। बताइए, के मुंह दिखाओगे गांव में? इतनी भूंडी बेइज्जती करा के गई है, किसे की कोनी होई होगी गांव में आज लग। के कहांगे, के जवाब देंगे? मन्ने तो बहुत डर लाग रहा, तू झूठी आई। बेटी, भगवान ने सुनाण खातर ही बणाए सां। आ जा। राम राम जी। और इसे राम राम, के राम राम ल्यूं थारी? भगवान भी डरा थारे तै तो। इसे लखण करो हो। हमने के लखण कर दिए जी? ना, और हमने कर दिए। बहुत बढ़िया लखण सिखा राखे बालकां तै। कोई अपने बालकां नै इसी शिक्षा दिया करे सै? कौन माँ बाप सै अक बालकां नै गलत चालण की या कोई उल्टी शिक्षा देवेगा? अच्छा, माँ बाप नै बेरा ना होंदा, बेटी घर तै लिकड़ जा है, फोनां पे बात करे जा है, यार बना ले कुंवारी ए, बेरा ना होंदा उननै, अर दूसरा घर खराब करण नै ब्याह दे हैं, हैं? तो जी, थारे ब्याह राखी सै, उस छोरी में तो कोई कमी कोनी, या तो बेचारी सूधी छोरी सै। इसका के बेरा हमने? जब उसका ना बेरा पाटा तो इसका के माथा पे लिख राखी है? माँ। के पढ़ लेंगे हम? ये उल्टी बात क्यों करो थम? मेरे ऊपर क्यों इल्जाम डालण लाग रहे हो? जिसा वा करगी, इसका मतलब यो थोड़ी उसी मैं करूंगी। ये तो हमने बता दे रे, तेरे माँ पापा ने कह दे रे, ब्याहण के लायक कोनी, तो क्यां ना बणदी या बात आज। तो इसमें इसकी के गलती सै? इसने क्यों सुनाण लाग रहे सो तम? या तो ठीक ठाक रह। तमने सुनाऊं सूं, इसने के सुनाण लाग रही सै? मेड़ तो तू है, तने सुनाऊं सूं। माँ, मेरी माँ में तो राम जी ने पहले ही बहुत बुरी कर दी, थम भी नू क्यों सुनाण लाग रहे हो? हाँ, तेरी माँ में करी सै बुरी, म्हारे में किमे ना करी। अरे हम तो दरिया तै बाहर निकलण जोगे भी ना छोड़े, हम कुकर रोवां। माँ, मेरी माँ उरा आराम तै बैठ के बात करण आई है, अक इस बात का किमे समाधान लिकड़ जा, या भी नू चाहवै अक वा उल्टी आ जा और सुथरी ढाल अपना बसा ले, थम ये बात ना करो। उल्टी आ जा, न बाड़ेगा कौन? हैं? इसे हम जमा ए बेहूदे सां, उन्हें फिर बाड़ लेंगे, दूसरा के जूठे नै हम खा लेंगे। मेरी तो वे पायां तले की धरती लिकड़ रही चौधरण। कम तै कम आराम तै दो बात तो कर ले मेरे गैल, मेरा भी कालजा हल्का हो जाए। मैं तो मरी तो पड़ी ए सूं। तू मरी पड़ी है ना, मैं भी बराबर मार दी तन्ने तो। इसी बात क्यों करो जी? बेटी तो एक और भी दे राखी मन्ने थारे घर में। हाँ, बेटी दे तो राखी है, फिर हम तो यो भी डर डर के जीवांगे सारी उम्र। इसने बेले जतरी तू मने, इसका के भरोसा? मैं कड़े लेके जाऊंगी? अर ब्याह दी त्या दी, इब अपना घर भला हो सै, बस तम राखो सुथरी ढाल इसने। अच्छे संस्कार देवे रे, रोणा कोनी पड़े रे। अरे बेटी तो दुनिया की भाजदी देखी, म्हारे भी फोड़ दिए, बहू किसकी भाजदी देखी? चाह प्या दे ना, दूध प्या दे पत्ती गेर के। चाह पीण के काम करे इसने। सुनो के, वो माँ आ रही थी एक बार। माँ आई थी मेरी गेल्यां। अर माँ ने तो आंदे इतने सिठने सुना दिए, बेरा ना के के कहण लाग गई। माँ तो रोंदी रोंदी ना डट रही। एक बात बताओ, इस भाभी को के हो गया? माँ नू बात बहुत बड्डी है, फिर इसका मतलब यो थोड़ी हमने ताड़न लाग जा, हमने भूंडा बोलण लाग जा। कोई एक माणस गलती कर दे, इसका मतलब यो है कि उसमें सारे खानदान की गलती है उनकी? के करां बता ई, छोटी बात थोड़ी है। बात तो छोटी कोन्या, मान गई मैं आपकी बात। फिर दूसरा पे भी लांछन क्यों लगावे? माँ तो सीधी नू कहे, तेरा कोई भरोसा कोन्या, तू भी भाजेगी। किमे कहे ना कहण दे माँ ने, ठीक सै? माहौल हिसाब रे, चुप रह तू, कुछ ना बोले। मैं तो चुप ए हूँ, और वो भी चुप रहना पड़ेगा। आखिर खोट मेरी भाण ने कर दिया, ना तो क्यों सुननी पड़े इतनी। मन्ने नू ना बेरा था, वो बेशरम इसा काम कर जाएगी। शर्म आनी चाहिए बाकी तन्ने। एक घर में रह के फिर भी तन्ने नहीं बेरा के हो रहा, के नहीं हो रहा। सारा बेरा था, सब किमे बेरा था, पर मन्ने नू ना बेरा था अक ब्याह पाछे भी वा ये चलत्तर ना छोड़े। पहला करया करती बातचीत, और इस बारे में उसने परवीन तै भी बताया था। परवीन तै बता, तन्ने बताई मेरे तै एक बार भी? नू फूक्या? उनकी आपस की जिंदगी है, थारे तै बता के मैं बताओ के करूंगी? क्यों? ठीक सै, परवीन ना मंजूर था, वो नू बोला पीछे जो है वो भूल जाइए, आगे आपां अपनी नई जिंदगी शुरू करांगे। तन्ने बेरा कोन पाट्या? इब का मन्ने के बेरा है, कमाल करो, सासरे में आए पीछे ध्यान दिया जा के, पीहर की तो बात अलग रहा है, भाण कट्ठी भी बैठे हैं, बतलावें भी हैं, पूरा घर का धंधा फूकूं, आराम करूं, उसके धोरे बैठूं, उसकी इंक्वायरी करूं। ठीक सै, आराम तै बोले। तो मेरे में दोष क्यों काढो थम? इतना जोर ना लगाओ है। चलो एक बार, माँ बुलावे है। के कहेगी माँ? इब आई है इतनी दूर तक तो किमे तो बतलाओगे बैठ के अक नहीं? थारी माँ ने तो दे दी बड़ी आली प्रसादी। चल। माँ। हाँ बेटा। के सारी हाण टेंशन में बैठी रहा करे? भाई, सारा का दुखै है, बड़क हो रही है, आंख्यां में दर्द हो रहा है। फिर डॉक्टर के जा आ माँ, न्यू घरां बैठे काम चाल जाएगा के? फुड़ा ली रो रो के आँख। क्यों रोवै है तू, क्या खातर रोवै है? के करां, रोणा है। जो चीज अपनी ना होती ना, उस पै हक नहीं जताणा चाहिए। ठीक है बेटा। हाँ, अर मैं न्यू कहूँ था, भाभी ने बात करी थी मेरे तै। अर वा न्यू कहवै थी, उसकी मौसी की छोरी है, पर तलाक हो रहा है उसका, अर सरकारी नौकरी लाग रही है। देख लो माँ, जे थारे समझ में आ जा तै। बस भाई, होली भतेरी, इनके घर तै आच्छा तो मैं कुआरा ही राख लूंगी, वो बढ़िया, फिर इनके गाम में रिश्ता नहीं करूँ मैं। तो माँ, सारी आंगली एक सी थोड़ी होया करै। एक सी लागै है मन्नै तो। तू एक बात बता, भाभी ने भी तो देख ले तू, आज तक मुंह खोल्या है के तेरे आगे? देख। ऐसा कुछ सुण्या हो तन्नै? ठीक सै, बस जो किमे सै मेरे धोरै सै। सारा मन्नै बेरा है बेटा। सारा काम करै है आगे आगे भाज भाज के नै, ठीक है। अर कम तै कम न्यू तो देख ले, वा सरकारी नौकरी लाग रही है, घर में सरकारी नौकरी आ जाएगी। आ ली वा सरकारी नौकरी आली और सिर पर धरेगी हमने। अर फिर मैं भी तो दूजबर हूँ माँ, और कौन सोचेगा, न्यू बता दे तू। सही, बेशक वा कई दिन, 4-5 महीने बेशक रही हो वा, दूजबर का धब्बा तो लाग गया। कोई ना अपनी कुंवारी छोरी देवै। भाई, मन्नै ना सलाह देवै या, लंगड़ी ले लूंगी, एक आँख तै काणी ले लूंगी, टुंडी ले लूंगी, फेर इनके गाम में तै कोनी ल्याऊं। इनके गाम का नाम लेंदे तो मेरे तेल बरगे छिट्टे लागैं, जणू किसे नै माचिस फेंक दी। माँ, इतना छो ठाणा भी अच्छा ना होता। नरमाई तै भी सोच ले, उसने जो करनी थी वा कर दी। इब इसकी सजा इनके घर क्यां नै क्यों दे है? इनके घर क्यां का के खोट है, मन्नै न्यू बता दे। सारा ही खोट सै। पहले क्यों ना बताई म्हारे तै? ठीक, अपनी बेटी का बेरा था, अक या ना घर बसावैगी, भाजैगी या, तो म्हारै भी क्यों कालस लाई? माँ, दिव्या ने मेरे तै सारी बता दी थी, ठीक, पर या तो कमी मेरी ए थी, अक मन्नै जब एक्शन ना लिया उस बात का। तू क्यां नै एक्शन लिया था भाई? तन्नै तो ब्याह होंदा दिखै था तेरा, अर तन्नै तो न्यू सोच राखी थी कदे होए कोनी फिर बाद में मेरा। माँ, वा बात ना है, ब्याह तै पहलां सबका पास्ट होया करै, ठीक, हमनै उस पास्ट तै कोई मतलब ना होता, हमनै आगे की जिंदगी देखणी है। तेरा भी पास्ट था के कोई? माँ, मेरी इसी कोई बात होंदी तो तन्नै बेरा ना लागे हो के? बेरा ना लागे हो के? फिर उनके घर क्यां ना लाग्या बेरा, या बात तो मैं कहूँ हूँ। ठीक सै माँ, देख लिए, अगर तेरे समझ में आवै ना, तो कर लिए भाई तै बात। मेरे समझ देख आइयो। मैं ना आने दूँ। बाकी देखूंगा, मैं करूंगा बात भाई तै। सविता। कॉलेज की छुट्टी तो 2 बजे हो लिया करती, इब से कई दिन होगे, तू कदे 4 बजे और कदे 5 बजे, ना तू कोई ट्यूशन लगा रही, ना किसी एकेडमी में जाती, फिर इतनी वार क्यों हो जा तन्नै? हो जा है, बस भी कोनी मिलती कई बार, अर एक आधी बार एक्स्ट्रा क्लास लगाण लाग जाऊँ। फिर आंदी हाण तो तू ऑटो में आया करै, और 3-3 घंटा की एक्स्ट्रा क्लास कद तै होण लागी? तो तू क्यां नै हमका ज्ञान झाड़न लाग रही है, न्यू बता दे। क्या बात की सफाई मांगै है, अर मैं तन्नै सफाई देऊंगी? तन्नै सफाई दूंगी का मतलब के है? बूझ तो सकूं हूँ, तेरी भाभी हूँ। फेर भाभी है तो? न्यू तो उसकी बड्डी भाण भी थी, वा जो भाजगी, उसतै मांगी थी कदे सफाई? जो उसतै सफाई मांगी होती ना, तो आज या बदनामी ना बनदी, अर ना तेरे घर क्यां पै, ना मेरे घर क्यां पै। सविता, थम उसकी बात नै लेके मेरे तै क्यों सुणाए जाओ हो? सुणावांगे क्यों ना, भाण तो तेरी ही होगी। अर बेरा तो तन्नै भी होगा सारा, इसा तो है कोनी अक तेरे तै कुछ बताया ना होगा। सविता, मन्नै तो आराम तै सिर्फ न्यू बूझी अक इतनी वारी क्यों आवै, टेंशन तो होए जा। बा चीज ना दिखती तन्नै अक भाभी तेरी चिंता भी कर रही है। ना ना, रहण दे, मेरी टेंशन लेण की तन्नै जरूरत ए कोनी। मैं इसी बाळक कोनी, मन्नै सारा बेरा मेरे खातर के अच्छा है अर के भूंडा है। बाळक तो कोनी, या तो तू दिख गई, समझदार भतेरी है तू। ठीक है, आज तो टोक दी हूँ, आगे टोकण की जरूरत ना है। इसा ध्यान राखण आली हो ना तो अपनी भाण का ही राख ले। जाती इसा काम करके गई है, मैं भी किसे आगे बोलण जोगी कोन्या। ना आज या इतनी थोड़ी बोल जा मेरे सामने। चब्बे खिंडा दे इन गोस्टां नै। के करण लाग रही माँ? के करण लाग रही? इन गोस्टां में बेरा ना के धरया थारा, चब्बे खिंडा दे हो। ओहो, ईब तो कॉलेज में तै आई हूँ, मन्नै के कॉलेज में बैठी नै ये गोसे खिंडा दिए? इतनी नाराज क्यों? रोटी राटी खाई सै? ईब तो आके बड़ी हूँ। अर वा ए बात है, आज बस है ना बड़ी मुश्किल तै मिली, 2 घंटे खड़ी रही बस स्टैंड पे, जद तो बस आई, आते तेरी बहू नै लेक्चर दे दिए। उन्नै समझा ले, मेरे आगे घणी जबान ना लड़ावैगी। के बोली? के उस धोरै बोलण नै, ये बात कह थी, 4 दिन हो गए, रोज लेट आवै, कड़ै जावै, कौन सी फ्रेंड धोरै जावै, या ही मेरे तै सवाल जवाब करेगी के? जिसी पाछै देखेगी बेटी, इसी ए बात करेगी। उड़ै देखे हैं ना इसने फ्रेंड आले काम, म्हारा तो ये कोनी खानदान में। या बात तो ठीक है माँ, ये दोनों भाण नुए हांडी होंगी कॉलेजां का नाम ले लेके, जदे तो आज इसने मैं इसी लागू हूँ। कोई बात ना, मैं खेंचूंगी, इतनी बड़ी सरपंच बन गई के वा। सही है, कहा करे, जो खुद जिसा हो ना, उन्हें अगला इसा ही लाग्या करे। तो याद तो वो ही बात रहा, तीसरी बात कोनी याद रहा कर बावली बेटी। तो फिर वा है, नणंद में और भाण में तो दिन रात का फर्क मान रही है। नू सोचे जिसी मेरी भाण होगी, उसी ही या होगी, पर मैं के की भाण जिसी हूँ जो भाज जाऊंगी। ठीक है बेटी। शर्म तो आती कोनी। कोई बात ना, मैं धमकाऊंगी। वा है बात, और ये छाछ तो बोले, छालनी भी के बोले, या भी बोल के दिखावे बोल। बस ये कितनी बार कहवाई भी इसने छालनी छालनी। लागे तो कोनी, चिकना घड़ा का बूंद लागे तो इनका लागे। इनका ना लागे कुछ, समझा लिए बस, आगे मेरे तो कोई सवाल जवाब ना करेगी। कह दूंगी, चल तू किमे रोटी पानी खा ले बेटा। खा रखी है रोटी पानी, आते दिमाग खराब कर दिया। ए नाराज ना होया कर, रोटी खा ले। आ गया बेटा। हाँ माँ, किस तरह बैठी है एकली? भाई के बैठी हूँ, रोज की नई कहानी सुनन ना हो सा। के बात होगी? वो तेरली बहू का पंख लाग रहे हैं, बड़े बड़े सींग उठा रही है। क्या था? वो छोरी ने धमकावे थी, थोड़ी सी लेट के होगी वा। धमकाव क्या कर दी तो फिर? बोली, तू रोज लेट आवे है कॉलेज में तै, टाइम तै कोनी आंदी। फिर धमकाना के, सही बात है तो। भाई, बात तो सही है। फिर नू तो देख ले, कह कौन है? वा कहंदी अच्छी लागे के, अक मैं? माँ, एक बात बताऊँ, इन बातां छोड़ दो ही। और न चिंता होगी जब ये पूछी है, न प्रिया ने के मतलब है, कै बजे जाओ, कै बजे जाओ, उल्टी लेके पड़ो हर बात ने। हाँ भाई, तू तो कहेगा उल्टी लेके पड़ा है, क्या न कहूंगी मैं? तो माँ, पूछता जरूरी है, सही कह, लेट क्यों आवे है? हाँ, ठीक से, बात पूछ ली। एक वो और कह है, छोटला, नु कहा है, ओड़ा रिश्ता करवाऊंगा, इनका गांव में एक छोरी से नौकरी आली, नौकरी करे से, और ब्याही थ्याही से, मैं नाटू भाई साफ। तो नाट्या तो गुजारा हो माँ, नु जिंदगी कट जाएगी उसकी, ब्याहना तो पड़ेगा किते न किते। फिर वो तेरे ससुराड़े पाओगी क्या हमने? ससुराड़ कड़े आगी तू गाम में। तो बहू का गाम में। फिर वो गाम में सारे एक से हैं के? सारे एक से हैं। तो? एक से हैं, उड़ा तू। ये बात से माँ, किसी बात करे जा दूंगी। अरे आंगली बराबर ना होया ना, ठीक है। नु तो यार ही करना है, या कोई नहीं बाजी। न्यू कर ले, आंगली तो होगी बराबर ले। हाँ भाई, ये नौटंकी सीखी है, या कोई नहीं किते रहने लायक तरह करा। इसका बेरा बुढ़ी होके चल जाए तो और। नू तो जाना तो के बेरा फिर कौन बस तो, हर जान वाले डटा भी कोनी। ठीक से। फिर वह एक बता, ब्याहड़ी है वा, वा भी किसे कारण तैयारी होगी, घरा बैठी अगली। इसी होंदी तो उड़े रहा। बूझनी चाहिए ना, मेरे तो बूझ है, अगले घरा जाके बूझो, भाई के बात से, के दिक्कत से, राजी खुशी कोई होश का अगला आदमी खराब हो, जरूरी लुगाई खराब हो बराबर। आदमी मर गया होगा ना, तो ब्याह लूंगी भाई, ना तो ब्याह कोनी। हाँ, तो फिर वाह मैं कहूँ सूं, हाँ। धक्का तो मैं भी ना करता। जिंदा जी छोड़ के आ रही होगी ना, तो कोन करूँ रिश्ता। और जिंदा जी भी छोड़ना पड़ जा, खराब हो तो, कोई जरूरी कोनी माँ, ये बात ना आ रहा है। तम के जितन दे हो भाई। बस तो ये सीख। तारा जी करे ना वो काम कर लियो, मने ना बुझा करो फिर कि मैं भी। घर ना बड़ू ना बड़दे, माथा खराब करना माँ। हाँ तो भाई मेरी सलाह ना लिया करो, मने तो इसी सलाह देनी है उसे। सलाह कर ली है, मैं तो बताऊँ सूं, जाके बूझ जाता जिगरी जा रहा जब है ना ये बात। ठीक से भाई, जो तमने अच्छा लगा ना वो कर लियो, मेरी सलाह तो लियो कोन तम। तू तो माँ उल्टी बात करेगी सारी हाण, ठीक। और बात उल्टी दे सविता। मैं नू ना कहंदा भाई, सलाह ना, सलाह दिया कर, लेकिन ठीक। लेट क्यों आओ कॉलेज में, तो के बात है? लेट आऊँ हूँ। कै बजे आई थी? 4 बजे आई थी। छुट्टी तो 2 बजे, 1:30 बजे करा। तो भाई, बस स्टैंड पे तो बस लिकड़ गई थी, तो मैं क्या करती? रोज लिकड़ जाए बस? आज लिकड़ गई थी। अरे एक आधी एक्स्ट्रा क्लास लागण लाग जा है, फ्रेंड के चली जाऊँ, नुए काम हो जा है। 1-1.5 घंटा अगर लेट हो भी गई तो क्या हो गया इसमें? ज्ञान में ना देवा, के हो गया, के नहीं, तो पूछू तो नहीं बता। तो मैं अभी फ्रेंड फ्रेंड गैल जाने की कोई जरूरत कोनी, ठीक है? एक्स्ट्रा क्लास इबे लागण लगी है, पहले कोन लगी कदे? इबे लागण लगी भाई। घर ना फोन है, फोन में सब किमे, यूट्यूब में तो क्लास लेनी है, ठीक है? कॉलेज में जाऊँ और बाहर पढ़ूँ और फ्रेंडा ने भी एक आधी बार हाँ, तो टाइम पा, ये बहानेबाजी नहीं। तो नू तो है कोनी, 2 बजे छुट्टी होगी तो 2 बजे घर आके पढ़ूंगी। 2:30 बजे आ जा, 20 मिनट का रास्ता है। अबे तेरी भाभी ने बूझ दी थी कि बिजली पड़ेगी, तने माँ के जाए कान भर दिए, ये काम सके? मन्ने क्यों कान भर दिए? बताइए तो थी, अब भाभी बताना और क्यों कान भरना होता होगा? तो फिर उसका क्या मतलब है मेरे तै पूछण का? क्यों? क्यों आगे दादी लाग रही है? के बात है, तेरे तो बड्डी कोनी? इसी ना है बोलण जोगी बात। बोलण जोगी। तैं ये बात राखी है, चुगली चाटी नून तनून आगे जाके बसा देगी ये फिर। अरे रहण दे, बस इबे धमकाए जागा छोरी ने। जा, पढ़ ले। सो उठा है। इब सुबह बुआन लाग जाएगी या। और दो दिन ताई फिर जा कोनी गी कॉलेज में, रोई पड़ी जागी, रोई टाल कर देगी, घर ना पढ़ लेगी। रोटी राटी सै किमे? रोटी सै, बूझ ले तेरी बहू ना, तब बना देगी। ताती कह रखी, बना के रखे, भूख लग जाए इस टाइम ते। रोटी ये बना और के मोती पोवै वा। परवीन। हाँ भाभी। मन्ने एक बात करनी थी तेरे तै। वो आज सविता कॉलेज में तै वारी आई और आज के 5-7 दिन हो गया उसने, 2 बजे कॉलेज की छुट्टी हो जाए, वो हमेशा कदे 5 बजे आवैगी, कदे 4 बजे। तो मन्ने आज बूझ ली उसते, उस बात पे भी उसने इतना तमाशा करवा दिया। पहला तो माँ भड़का दी, फिर तेरा भाई तो कुछ कुछ कहण लाग गई। अरे मैं बाहर बरामदा में तै आई हूँ, वो बात करण लाग रही थी फोन पे कि आगे तै कोनी मिलांगे, वार हो जाए घर ना आऊँ इतने। इससे बढ़िया कॉलेज में बातचीत कर लिया कर जो तन्ने करनी हो। मैं के करूँ, किसका आगे कहूँ, नू बता। तो किसका आगे के? भाई आगे कह, माँ आगे कह, भाभी। ना परवीन, तेरा भाई आगे तो जे कह दी ना, और गलती तै भी उसकी या गलती पकड़ में आगी, तो जान तै ही मार देगा। और माँ आगे तो ना कह सकती, माँ तो सीधी नू कहेगी, तू भी बोलण जोगी है के, तेरी खुद की भाण बाज री। वा छोरी मन्ने किते बोलण जोगा छोड़ के ना गई, वा खुद इसा काम कर गई और मेरे ऊपर इतना बड़ा कलंक लगवा गई। मैं किस तै के कहूँ, मेरे किमे समझ में ना आ रहा। और तू देखिए, सारी उम्र ही मन्ने नुए दब के रहना पड़ेगा, बिना गलत होते हुए भी। घर में चाहे छोटा बड्डा कोई भी हो, सबका आगे नाड़ नीची राखनी पड़ेगी। के करूँ इब मैं? तो भाभी, मन्ने तो माँ भी खूब समझा ली, अर जब तेरी ना हिम्मत होंदी तो करण दे जो कुछ करे है, आगे अपने आप भुगतेंगे, के कर सका है इब? हाँ ना प्रवीण, काल ने किमे इसी उसी बात हो जाएगी तो के ये थोड़ी भुगतेंगे, आप ही ने कोनी भुगतनी पड़े। मैं तो इबे भी भुगत रहा हूँ भाभी, ठीक, पर करूँ के? ना तो वा छोरी सुने और ना दोनों ये सुने, कुण सा ही कोन माने। चल कोई ना, देखी जागी तो जो होगी वा। बाकी तू एक बार कोशिश करिए, उसका फोन लिए, देखिए जे किसी के नंबर नंबर मिल जाए तो। ठीक सै भाभी, देख लूँगा, मैं कर लूँगा बात सविता ते। हे भगवान भाई। राम राम जी। राम राम जी। न्यू क्यूकर आगे चाणचक देसी? अड़े भैणी आ रही थी बाजार में, सोची ले छोरी तै भी, छोरी ने भी ले आऊंगी रे, मैं ले आऊंगी चौधरण तै। और अच्छा। ठीक ठाक सो थम? हाँ, ले जी, ये छोरी ने क्या, आड़े के सूट काटा है छोरी। किसी बात करो सो, काम तो संभाले रख्या सै थारा। हाँ, संभाल रख्या। तो कद लेके जा? आ जाए छोरा, ले जाइए ना ले जाण के तिल बांधणी सै। कड़ जा री प्रिया? उरे होगी। प्रिया ए, ए प्रिया। कोई ना, सुत्ती होगी, क्यों जगावे? ले मैं चली जाऊंगी, दोपहर का टेम हो रहा है, भीतर जाके पानी पुनी पी लूंगी। ठीक सै ले जाऊं सूं। ये लत्ते तो धो लिया कर, बास मारा सै। प्रिया ए, ए बेटी कड़ गई? ओह, ए मालिक भाई। माँ। हाँ बेटी, ये ठीक ठाक सै न तू? हाँ, मैं ठीक हूँ, तुम ठीक हो? हाँ, बैठ जा। फिर माँ फोन भी ना करया, अचानक नू किस तरह? ए बेटी, ब्याणी आई थी मैं। अच्छा। और वा कोनी के तेरी ताई सावतरी, उनका छोरी का छोरा हो रहा था, वो छुच्छा का लत्ता लेण आई थी, तो गेली मैं भी आ गई थी। ए माँ, तू क्यों गर्मी में दुखी हो? और आप ले जा लत्ता बता के। ए बेटी, न्यू कह दे हैं, तड़का तेरा छोरियां का वाणा होगा, जिब तन्ने जरूरत ना पड़ेगी। हाँ, या बात भी ठीक सै, बरोबर नहीं आगा तो बरोबर करना पड़ा है। और माँ, फिर माँ, नू बता, मैं भी काल चालूं, और तू एक काम कर, फिर आज रुक के जा, काल कट्ठी चाल पड़ांगी दोनों को, उनके गैला जाओगी, बाट देखें तेरी। ना, वो तो गई, फिर मैं नू ले आई हुई, ले मैं प्रिया का जाया हूँ, सो मैं ले आऊँ, आड़ा आते लिए थे। ठीक सै तो माँ, फिर तू आज डटे जा, काल कट्ठी चाल पड़ांगी, मैं भी 2-4 दिन रुक के आऊंगी। आए बेटी, के अच्छी लागूंगी तेरे सासरे डटदी। माँ, क्यों अच्छी ना लागे, के हो रहा है, नू बता। ये बेटी। और फिर रात रात की तो बात है, सांझ तो हुई होली, 2 घंटा में रात हो जाए, सोना ही तो है। ले ठीक सै, तू कह सै तो डट जाएंगी बेटी। और तू जमा ठीक ठाक सै ना? हाँ, मैं ठीक हूँ। माँ, सविता का फोन फान आवा के तेरे धोरै? ना बेटी, कोई फोन फान के, कि मैंने ये कोनी बेरा के सर के ना समझ में ना आंदी, मैं तो पागलां बरगी होगी जिद पाछे। माँ। दुनिया बोलण देंदी ना। माँ, मेरे तो ऐसा भुंडा काम हो रहा है। या ननद देखिए, उम्र में कितनी छोटी है मेरे तै, पर या मन्नै बोलण कोनी दे अपणे स्यामी। ना या बुड्ढी, मैं न्यू कहूँ इसा माजणा खराब हो रहा है, ना किते बाहर बैठण दे, ना किते जाण दे, ना रिश्तेदारियां में लेके जावे, वानै ठाणा आपे माँ बेटी घूमे जा। बेटी, अपणा गैल या कहाणी ना बणा रै नै, थे कित्ते ना वो करां रै अपणा गैल, बस टेम सै यो, काट ले बेटी, करणा तो पड़ेगा। बस माँ, ठीक सै, कट जाएगा टेम भी, इतना टेम लिकड़ा रै, उतना और भी लिकड़ेगा। कदे तो बुद्धि आवेगी बेटी, भूल पड़ेगी इनका भी, अर गाम राम का भी। उड़ै मेरा भी न्यूए जीणा हराम हो रहा सै। दो आने की लुगाई कोनी हो, वा ये बात कह दे सै। देख्या, गई ना टींगरी मुँह ठा की, फेर बेटी चुपे रहण में फायदा, किस किस गेली टक्कर मारां। कोई ना माँ, बस के कहूँ मैं, ना तो उसका किमे फोन फान आंदा, ना किमे और। मरगी के जीवै सै, न्यू भी ना बेरा सत्यानाशण का, के करां। इसी इसी मरया ना करै माँ, इसी इसी नै भगवान भी ना उठै। हमने तो कोन छोड़ के गई किसे दिन के। छोरी तै भी टाइम तै ना आया जा, लागै आज भी बस ना मिली। हेलो। हेलो। हाँ सविता। हाँ। कड़ै है तू? बस ना मिली तो मैं लेण आऊँ तन्नै। ना ना, मन्नै मत लेण आइए अर ना मेरी बाट देखिए, मैं ना आऊँ। तो किसी बात करे है भाण? तू तो देख ले टाइम क्या हो रहा है। तो किसी बात के करण लाग रही हूँ? अर मन्नै ना ब्याह कर लिया, तो मेरी बाटें ना देखियो थम। ब्याह कर लिया? हाँ। ये बावली, किसी बावली बावली बात करे है तू? मैं कोई बावली बात ना करती। अर मेरी गेला कॉलेज में पढ़्या करता एक छोरा, अर इब थारे तै बात करूँ है, थारे तै कहूँ है, तो थम तो मानो ना है, क्यों घर में पहले इतनी बड़ी कहानी चाल रही थी, तो मन्नै तो अपनी मर्जी तै ब्याह कर लिया अर बता दिए माँ नै भी। तो कम तै कम न्यू तो देख लेती, म्हारे पे के बीतेगी। तेरी भाभी नै तो किमे कसर छोड़ी कोन्या, तन्नै भी ओए पवाड़ा रच दिया। हाँ, रच दिया मन्नै तो। जद के बीती थी थारे पे, जद तेरी बहू छोड़ के गई थी। मेरे पै आंगली ठाण जोगे ना हो थम, समझ गए? तो बावली बेबे, वा बात तो ढक गई थी, पर इब या तन्नै दोबारा उघाड़ दी। तो मेरी जिंदगी है अर मैं चाहे किसे गेला रहूं अर किसे गेला ब्याह करूं, मेरी भड़क लेण की जरूरत ना आज के बाद। अर काट दे फोन, दोबारा फोन ना करिए। सविता, सुन तो ले। चौधरण, इब आई हुई, मैं प्रिया नै ले जाऊं, 15-10 दिन हांड आवैगी। ले जाओ, देखे कदे उस आली बन जा, वा एक गई थी, उल्टी भी ना आई बावड़ की। माँ। हाँ। भाई कुलदीप कड़ै है? उरै है। माँ, सविता। क्या हो गया सविता का है? फोन आया था उसका। हाँ। और उन्नै ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। अर माँ, न्यू बोली, बोहड़ के फोन ना करियो मेरे धोरै, अर फोन बंद कर लिया उसनै। माँ। माँ। भाई। बेटा, मन्नै तो छोड़ दे, उसनै टोह के ल्या कित से। किसी बात करे है माँ तू? टोह के ल्या जा अगर जो खो जा, अपनी मर्जी तै गई वा, कित तै टोह ल्यावां बता। अरे एक बात और माँ, जब वा पा भी गई, तो कर भी के लेंगे उसका? बालिग सै भाई वो। अर चौधरण, बालक का कोन बेरा होंदा, औलाद बेरा ना किसी किसकी लिकड़ आवै। इब देख, थमनै के न्यू सोची थी, अर इसे संस्कार दिए थे, अक बेटी तू स्याणी होया पाछै पां ठा जाइए, हैं? तो बड्डे बोल कदे भी नहीं बोलने चाहिए आदमी नै, बड्डे टूक खा लेवै। ठीक कहो जी, किते सुणै था भगवान, मैं आपनै कहूँ थी जी, किते खड़्या सुणै था, ज्यां तै मेरे में करती। बस, इब न्यू करया तै किमे फायदा कोन्या। इब बेरा लग गया, माँ बाप के संस्कार गंदे ना होया करै। माँ बाप कदे बालकां नै ये शिक्षा ना दिया करै, भाज के ब्याह कर लिए या म्हारे ऊपर बड़ होके तू अपनी जिंदगी के फैसले लिए। बस वो बालक के सोच इसी होया करै, क्योंकि आजकल के बालक माँ बाप तै ज्यादा यारी दोस्ती में बैठे हैं, संगत में विश्वास रखै हैं और उन्हें की बात सुणै हैं। फिर न्यू बताओ, माँ बाप के संस्कार कित रह गए? अरे माँ, अगर जै तन्नै सविता काबू करनी थी ना, तो भाभी नै पहला ही समझाई थी, ठीक, तू कर सकै थी, पर तन्नै उस टाइम पे भाभी की एक भी ना सुनी। अर भाभी नै तो कती वा बात करती सुन ली थी, मेरे तै बताई थी भाभी नै, पर तम मानो तो कोन्या थे। तन्नै मेरे तै कोन बताई या बात? ठीक है बेटा। के बताऊं, के फायदा था? सबके मुंह पे एक के बात रहा करती है, तू के बोलण जोगी है, तेरे तो खुद की भाण बाज रही है, तेरे के संस्कार बढ़िया है। भी। मन्नै भी कही। बेटा, या डर रही थी, इसनै ना बताई, के बेरा था, मेरे बदनामी बंध रही थी, वे अक थारे भी बंध जागी, पर औलाद का कुछ नहीं बेरा होंदा। इब या भी तो बेटी सै, सुथरे ढाल बस रही। हाँ जी, ठीक कहो। इसी औलाद तै तो अच्छा बांझ रह जा। और इसी बेटी नै ल्याण की के सोचै, गोली मरवा दे चौक के बीच में खड़ी होके। बस इब क्यों माड़ा मन करो सो, किते ओड़े आसे पासे देख लो, किते रिश्तेदारी में या किते, के बेरा पा ज्या, अपनी नै ले आओ। किते कोन देखणी, मर जाण दे भाई नै। ढूंढणा के है, जब उसनै फोन कर खुल्लम खुल्ला न्यू कह दिया अक भाई मन्नै तो ब्याह कर लिया, मन्नै ढूंढण की भी कोशिश ना करियो, तो के फायदा है उसको ढूंढणे का? अर माँ, कम तै कम इब तो समझ जाइए, इब तो भाभी नै सुथरी ढाल राख लिए, कदे भी ताना किसी राखे इसकी गैल। ना बेटा, इसका के कसूर है? चाल, एक बार रिपोर्ट तो कटवा के आणी पड़ेगी उसकी। जा बेटी, तेरी माँ खातर चाय बना दे।